परीक्षा बच गेलै। हम कुर्सी पठा छै से अहाँ परीक्षा दिएबै? खसी पठा वाला परीक्षा नहीं जोगी जी। तब कौन परीक्षा बेचारी? माँ जी के सूखल भेटुआ में 7 पट्टी कपड़ा बांध दिलिए। अच्छा। 7 पट्टी अहाँ के मुंह में बांधबे, माँ जी के सूखल भेटुआ से दूध निकल के अहाँ के मुंह में नहीं जेते तो अहाँ के सामान सहित अहाँ के रास्ता धरा दे। अगर अहाँ हम परीक्षा दे लए तैयार छी बेचारी, अगर झूठ निकल गेलै तऽ अहाँ हमरा सामान दऽ के रास्ता धरेबै ने? हाँ जोगी जी। अहाँके दंड भरे पड़त। ठीक छै जोगी। ठीके छै बेचारी, हम तैयार छी। भगवान हो धर्मराज बाबा, एहो तोहर हो दे माता सुमरक। जोगी का स्वामी ले लियै हो बना। विधाता बनलिए हो जोगी के स्वामी है। ए गई रही है गई माता जी सहाइयो, के माता गे रही है गे आजुदी सहाई है। आ ए हो तोहर हो सुमर के समाज लोग जोगी के साथी ले लियै हो बना। विधाता बनलिए हो जोगी के स्वामी है। माँ जी, माँ जी। हाँ दुल्हन। जोगी के जाल दियो माँ जी। दुल्हन, हमरे बेटा छियै। नहीं छे माँ जी, अहाँ बहुत नहीं नहीं दुल्हन, हमरे बेटा छियै। आए ए गई तोहर गे दुआ गे यासी से गे मैयो बेटा अइलो के लूली। के दूर सगो। ए माँ जी। हाँ दुल्हन। इस संसार में एक सामी पर धैर्य धार कर रहली। बात ठीक कहै छौ दुल्हन। माँ जी आय सामी एलैये। बात ठीक कहै छौ। चलू चलू, समाज बाबा से मिल जुल लेबै। ठीक छै दुल्हन, मिल ले। आए आर मिली ले बजूली ले बजूली। कथिए चढ़ा होया। आज्ञा भगवती हे, कथिए चढ़ा देवी दुर्गा। आवाज उठाइए इसका। कथिए चढ़ा। मैया भगवती हे, कथिए चढ़ा देवी दुर्गा हे। बोलिए चढ़ा। आज्ञा भगवती हे, भगवान चढ़ल देवी दुर्गा। कहवा आसान देव। ईश्वरा महादेव के कहवा आसान देव। भगवान हे। कहवा आसान हो देव। आज्ञा भगवती का कहवा आसान देव। देव दुर्गा के। अहि कहमा आसान हो देव। आवा हे मैया हे। अगिया भागवती माय कहमा हेया सदा हे भाग भगवान। हे मंदिरा आसान देव। ईश्वरा महादेव के सब आसान देव। भगवान हे। आवा हे मैया हे। जाओ जाओ। गहवा आसान देव। आज्ञा भगवती के। गहवा आसान हो देव। आज्ञा भगवती के। मंदिरा आसान देव। देव दुर्गा हे। अहि गहवारिया सदा हो देव। बता भागवती के सब होया सदा हो भाग भगवान। भोजन देव ईश्वर महादेवा के किया ते भोजन देव भगवान हो। किया तहे भो जाना हे देव जाए मैया अगिया भागवती के किया तहे भो जाना हे भाग भगवान सरदार नाल से संगत कर रहे हैं दिनेश मुखिया ग्राम साहूगढ़ थाना मधेपुरा जिला मधेपुरा बिहार के रहने वाले हैं। झाल से संगत कर रहे हैं बिजली बिहारी सरवण कुमार जो कि ग्राम टपरा जयरामपुर मुरलीगंज मधेपुरा के रहने वाले हैं। करताल से संगत कर रहे हैं अशोक बाबू ग्राम कपड़ोटला पगलबार थाना मुरलीगंज जिला मधेपुरा बिहार के रहने वाले हैं। अभी आप सुन रहे हैं सुशील पंजार के स्वर में मैं गायक सुशील पंजार ग्राम कपड़ोटला पगलपार थाना मुरलीगंज जिला मधेपुरा बिहार के रहने वाले हैं। संपर्क सूत्र है 87 0 95 92 8 5 1। किया हो जाना हो देवा भागवती का किया ते हो जाना देव देव दूर गाए। हे भगत हो जाना हो देव हे ईश्वर महादेव के हुआते हो जाना देव भगवान। अही लगवे हो जाना हो देव श्रोतावन हो क्या हो हमारे कॉलेज से भी साथ दे रहे हैं हमारे मुलगियान राजू पंजियार राजू यादव ग्राम पकिलपार थाना मुरलीगंज जिला मधेपुरा बिहार के रहने वाले हैं। बाल गायक पिंटू प्यारे ग्राम पकिलपार थाना मुरलीगंज जिला मधेपुरा बिहार के रहने वाले हैं। दूध लावा हो जाना हो देव। पूजा भागवती के लजूटा हो जाना जे मैं देवी दुर्गा के। ए, गलती सुगलती है मैया, गलती सुगलती है मैया। ये क्षमता हूँ करिया है, करिया मैया है सारे अपराध। ये गलती सुगलती होती ना, ये गलती सुगलती हो ठाकुर बाबा। क्षमाता हूँ तारिया हो, करिया बाबा हो सारे अपराध हो, करिया बाबा हो सारे अपराध हो, करिया बाबा सारे अपराध हो, करिया बाबा सारे अपराध हो, करिया बाबा हो सारे अपराध हे, करिया देवी हे के सारे अपराध हे, करिया मैया हे के सारे अपराध। बोलो बोलो जगत जननी जगत तारण की जय। बार बार लीला ठाकुर जी कलक बरबर विपात ज्योति बाख पलक। श्रोता बंधो,